আমি আমাৰ এই অঞ্চলৰ বৃহত্তৰ অঞ্চলৰ সমূহ ৰাইজক আহ্বান জনাম যে আঞ্জুমানত সকলোৱে যাতে সহযোগ কৰে আৰু এই আঞ্জুমানৰ যি তাৎপৰ্য সেই তাৎপৰ্য বৰ্তমান বাস্তৱ জীৱনত আমাৰ বহুতো সমস্যাৰ সমাধান ইয়াত নিশ্চয় ওলাব। আমাৰ এই আঞ্জুমানৰ বিশেষকৈ 4টা বিষয়ৰ ওপৰত এই আঞ্জুমান অনুষ্ঠিত হৈ আছে। এই 4টা বিষয়ৰ ওপৰত ভাৰতবৰ্ষৰ বিভিন্ন ৰাজ্যৰ পৰা আমাৰ মহান বক্তাসকলক আহ্বান কৰা হৈছে আৰু এই মহান বক্তাসকলে আমাৰ এটা এটা বিষয়ত তেওঁলোকে মন্তব্য প্ৰদান কৰিব আৰু এই মন্তব্যত আমাৰ এই অঞ্চলৰ যি ব্যাধি আছে দুৰ্নীতি, নাৰীৰ অধিকাৰ কৰ্তব্য আৰু অহংকাৰ আৰু সদাচৰণ, বৰ্তমান যুৱ সমাজৰ ধ্বংসৰ কাৰণ, এই যি জ্বলন্ত সমস্যাবোৰ আছে এই সমস্যা সমাধানৰ ওপৰত তেওঁলোকে বিশুদ্ধ হাদিছ আৰু কোৰাণৰ জৰিয়তে সমাধান দিব ইনশাআল্লাহ। আৰু লগতে মই সকলো এই অঞ্চলৰ ৰাইজক মই আহ্বান জনাম যাতে আমাৰ ইয়াত মহিলা পুৰুষ সমানে ইয়াত এই আঞ্জুমান শুনাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা কৰিছোঁ। আমাৰ মহিলাসকল যিহেতু এই এনেকুৱা আলোচনাত আগভাগ লোৱা আমাৰ সাধাৰণতে দেখা নাযায়, গতিকে আমাৰ মহিলাসকলেও আহি আমাৰ ভৱিষ্যত জীৱন যাতে আমি সুন্দৰভাৱে অতিবাহিত কৰি ইছলামৰ বিধানমতে আমি চলা ফুৰা কৰিব পাৰোঁ তাৰে আহ্বান থাকিল। আৰু লগতে আমাৰ যিসকল উলামা আছে তেওঁলোকেও ইয়াত যথেষ্ট কষ্ট কৰি আমাৰ এই আঞ্জুমানৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে। মই ভাবোঁ এটা উপযুক্ত সময়ত এই সঠিক এটা সিদ্ধান্ত লোৱা হৈছে আৰু মই ভাবোঁ এই আঞ্জুমানে আমাৰ এই অঞ্চলত বিশেষ প্ৰভাৱ পৰিব। এই বৃহত্তৰ টুমকাবুৰী, বালিজান, মৈৰাদাস, ৰৌমাৰী অঞ্চলৰ মুৰব্বী তথা যুৱ সমাজৰ প্ৰতি মই এইটোকে আহ্বান জনাইছোঁ যে উম্মে চালমা লিলবালা টুমকাবুৰীৰ মাদ্ৰাছাৰ উদ্যোগত দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে 13 আৰু 14 তাৰিখত এখন ইছলামিক সন্মিলনৰ আয়োজন কৰা হৈছে। উক্ত সন্মিলনত বিভিন্ন উলামা একৰামগণ, ভাৰতবৰ্ষৰ স্বনামধন্য স্কলাৰসকলে বিভিন্ন বিষয়ৰ ওপৰত বক্তব্য ৰাখিব। লগতে আমাৰ এই সন্মিলন বা ধৰ্মীয় সভাৰ কাৰ্যসূচীত 14 তাৰিখ সন্ধিয়া 5 বজাৰ পৰা ইয়াত মহিলাসকলৰো সুব্যৱস্থা হৈছে আৰু যিসকল উলামাসকলে ইয়াত ভাষণ প্ৰদান কৰিব তেওঁলোক চৌদি আৰবৰ মদিনা মনোৱাৰা বিশ্ববিদ্যালয়ৰ পৰা ডিগ্ৰীধাৰী লোক 3-4 জন আহিব। তেওঁলোকে আমাৰ যিবিলাক বিষয়ৰ ওপৰত আলোকপাত কৰিব, অতি সামাজিক ব্যাধি তথা নাৰীৰ পৰ্দা বা নাৰীৰ অধিকাৰ আৰু ইমান ও আকিদা এই বিষয়ৰ ওপৰত বক্তব্য ৰাখিব। গতিকে মই এই অঞ্চলৰ সমূহ ইছলাম দৰদী ভাই ভনীসকলক আহ্বান জনাওঁ তেওঁলোকে আহি আমাৰ এই সভাখন বা অনুষ্ঠানটি বা এই সন্মিলনখনি যাতে শোভাবৰ্ধন কৰি জীৱনক পৰিৱৰ্তন কৰিব পাৰে তাৰ বাবে মই সকলোকে আহ্বান জনাই। मैं मौलाना शहीदुल इस्लाम सनाबिली मदरसा उम्मे सलमा के नाजिम हूँ और प्रिंसिपल हूँ। मदरसा उम्मे सलमा लिल बनात जो टुमकाबुरी मोरीगांव आसाम में है, एक कदीम इदारा है, बहुत दीनी तालीम लड़कियों का बहुत बेहतरीन इदारा है। इस बार सालाना अंजुमन के मौके पर जिसमें लड़कियां मुख्तलिफ़ ज़बान में अपनी बातें रखेंगी और तकरीरें पेश करेंगी, मुख्तलिफ़ मुसाबक़ात है, उसी के ज़ेर साथ एक अज़ीमुश्शान कॉन्फ्रेंस का इनेकाद किया गया है जिसमें हिंदुस्तान के मुख्तलिफ़ मशहूर उलमाए किराम रहेंगे। ख़ास तौर पर मदनी हज़रात जो मदीना यूनिवर्सिटी से जिन लोगों ने अपनी डिग्री हासिल किया है उन लोगों को इनवाइट किया गया है। और ये कुछ अलग प्रोग्राम है क्योंकि इसमें हमारे उलमाए किराम जो ख़तीब वक्ता लोग आएंगे उनको हम लोगों ने एक मौजू मुनाकिद ख़ास मौजू दे दिया है क्योंकि वो मौजू के तहत
इस वक्त जो मुल्क के हालात है, ख़ास तौर पर ख़वातीन के लिए उनका क्या हुकूक है, उनके हुकूक के लिए बातें होती हैं, तो औरतों के क्या हुकूक है उस पर बातें करेंगे। और नौजवान जो तबाही के दलदल पे फंसे हुए हैं, ड्रग्स और मुख्तलिफ नशावर चीज़ों के ऊपर वो जा रहे हैं उस तरफ, तो नौजवानों के तबाही और उसका हल क्या है, उसके ऊपर अमीर मकसूदुर रहमान मदनी जो आसाम जमीयत के अमीर है वो अपनी खिताब रखेंगे। इस तरह से तकब्बुर और हसद, दुश्मनी ये मुआशरे में आम हो चुका है, उसमें अब्दुल्ला मदनी साहब खिताब करेंगे। और मजबूत ईमान, अच्छे ईमान की पहचान, इस पे फ़ज़ीलतुश्शेख अब्दुल कबीर इस्लाही खिताब करेंगे, जिसके लिए मैं अपने आस पड़ोस के जितने इख़वान हैं, उलमाए कराम हैं और सारे अहबाब को, नौजवानों को ख़ास तौर पर मैं दावत देता हूं कि ये 2 दिन का जो 13 जनवरी और 14 जनवरी का प्रोग्राम है, एक ख़ास प्रोग्राम है। इस मगरिब के बाद ही से प्रोग्राम शुरू है। हम लोगों ने टाइम को फिक्स कर दिया है, किन को कितना वक्त देना है, आधा घंटा 1 घंटा, ये मगरिब के बाद से पूरा शेड्यूल है और इधर उधर का टाइम हम खर्च नहीं करेंगे, जिसकी वजह से मैं अपने आस पड़ोस के तमाम भाइयों को और ख़ास तौर पर औरतों को, क्योंकि ये लेडीज़ मदरसा का एक प्रोग्राम है, तो उनके लिए अलग पिंडाल बनाया गया है ख़वातीन के लिए, और जवान और मर्दों के लिए अलग पिंडाल है। अलग अलग रास्ता, औरतों के लिए अलग रास्ता है, मर्दों के लिए अलग रास्ता है। मैं सबको दावत देता हूं मदरसे की तरफ से कि आप ज़रूर इस प्रोग्राम में शिरकत करें और इससे फ़ायदा उठाएं, दिन दुनिया और आखिरत का अपने लिए ज़ख़ीरा बनाएं। और यही मेरी मुख्तसर दावत, भाइयों को इस प्रोग्राम में शिरकत की दावत देता हूं और आप तमाम हजरात का शुक्रिया अदा करता हूं, और जो कमेटी है, बर्तना कमेटी है, उसकी तरफ से मैं शुक्रिया अदा करता हूं। যিকোনো খবৰৰ বাবে যোগাযোগ কৰক 7099017330 লগতে 7099017110 নম্বৰত।